आई, आई। ए, ऐसे सही काम करे बेटा, आज पहली बार ना गर्व होइस तोर ऊपर मोला। एती आ, अभी पढ़ा जब इसने दे दे एक भन भन। तो आओ चलो अभी चलथन अपन मन कुकरी कुकरा पेड़ देखे बर, जेला आप मन देखे हो कि नहीं देखे हो, बचपन के याद हे वो हमर। कइसे गुल्लू लाल, जब हमन लइका रहन ना, तब कुकरी कुकरा खेलन स्कूल में बैठ के। हाँ। चल ना, मैं दिखात हूँ, चला। कुकरी कुकरा पेड़ नहीं देखे हो अभी तक रे? कदे हरे, कदे हरे? हैं? हाँ। हाँ, ये हरे कुकरी कुकरा पेड़, जोला हम भी मन लगा हन, 4-5 साल हो गए लगाए, समझा था? वो अतना बड़ हो है अभी तक, मस्त फूल फले। अभी ना एला तोड़ के ना अपन मन कुकरी कुकरा खेलबो, ठीक है? अभी मैं आइडिया दिखात हूँ, तहन तुमन मन के एक ठो नहीं करवाबो, कंपटीशन कराबो एकर, ठीक है? इधर लगाना नहीं है, वो खेलना है, खेलना रहथे। उसन नहीं खेलना रहा है, वो मैं बताहूँ अभी कैसे खेलना रहथे। तेकर बाद एक दिन तुहर कंपटीशन कराबो ही में, ठीक है? ए ले, चलो। नहीं धर, धर ना रे, चला, चला, ओकर आख खेलबो। एला धर एक ठन लेते हैं, ठीक है? फुनगी ल धर, फुनगी ला। ये दोनों ना, चल ना, अब इसने करे रहा, अब काकर हारथे, काकर जीतथे, ते, हाँ, ते हार गे, देखो, तोर उड़ गे नहीं। चल, अब तोला सीधा रख ना, देख, ते खींच ना रे। हाँ, खींचा दे। चल, दूसरे ल उठा एक ठन। हाँ। ओला मुड़ी ल काबर धरथव का? पूछी ल धरे कर। कुकरी कुकरा उड़ गए हमार तो। हाँ। उड़ गए। चल, चलो फंसा। हार जा, हार जा गुल्लू लाल, हार जा, हार जा। वाह, देखथस कैसे धर के तीरथे तेला, अउ टूटी के नहीं तोरा, ऐसे भी हार गे से दे। चल अब दोनों भाई, दोनों भाई तुहर मन के, चल फिर टूट जी। एला धर, ए डहान ला धरथे ऐसे। हमर तो जीत गे। ते खुदे धर के जितात हरात हस। ते चल दोनों भाई चलो। मैं आ गया हूँ। ज्यादा इसे धर। देख लो, जीत गए। तोर ह जीत गे। ओकर हार गे। हाँ, चल, ये आखिरी, आखिरी। अब कोन जीतथे? खाए नहीं बोला। ए, मोला हरा दिस रे। चल अब रे, अब कहाँ एक ठन अउ दिखा रे, दिखाने में। हाँ, चल अब रे, अब कोन जीतथे? अब तो मोर कुकरा जीतहीच। हाँ, ओला धरथस काबर ते ह? अच्छा, एला, वाह, एला काबर धरथस? मैं धरे हूँ। ते तोला धरे रहना मोर बाप, ते मोर हाथ ला काबर धरथस? जीत जाऊँ। या, फेर हरा गे रे। हाँ, चल, अब आखिरी लड़ाई, कोन जीतथे? WWE, अते, हाँ, हाथ में मत धर। ए, जीतहूँ, जीतहूँ। हार गे रे गुल्लू लाल। आज गुल्लू हो गए विजेता। अब एल ठठाओ रे। चलो, हो गया, ठीक है, गेम समापन। अब नेक्स्ट दिन ना एकर कंपटीशन कराबो तुम्हारा, ठीक है? और जो जीतही ना तेल चॉकलेट देबो, ठीक? ये बाद में कुछ खवात हो। हाँ। का खा? कहीं नहीं खा। देख तो, आ तो, आ तो। सीधा रखे रहना। आप मन ला एक जादू दिखा दो। सीधा रखे रह, मुड़ी ऐसे कर, ऐसे। हाँ, ठीक है। चल। ठीक है। छीके काबर नहीं है टुरा मन का। अब तो चल। चल बे। तो जय जोहार संगवारी हो। मोर मम्मी कल बताओ का, मोर मम्मी कल आ तो संगवारी हो। जय जोहार। जय जोहार। जय तो संगवारी हो। तो जोहार हो। जय संगवारी। बंद करना। याद के जा, झंडक जा। कते डहान खुसर गे रेहेस? देख के पढ़त हे तब भी नहीं पढ़न सकत हे, मांगथा देख के पढ़ूं कहिके। षटकोण के साथ। सरगम के ताल कौन बोली? हाँ, बोल, बोल, बता ओला, चेथी लगा जा। सरगम के सा। सरगम के सा। धनुष के धा, आइया। सरगम के सा। सरगम के जा। ए, ऐसे सही काम करे बेटा, आज पहली बार ना गर्व होइस तोर ऊपर मोला। एती आ, अभी पढ़ा जब इसने दे दे एक भन भन। चल बोल। सपेरा के सा। सपेरा के सा। हाथी के हा। छतरी के छा। त्रिशूल के त्रा। ज्ञानी के ज्ञा। बढ़िया ना, गुल्लू लाल सुनाही। चल रे गुल्लू लाल, चालू हो जा। ए फोर। ए फोर। चल, मैं ये वाला। चल बेटा, मुड़ी नहीं खजवाना है आज, तोला अपन पावर दिखाना है। चल, ए फोर एप्पल बता दे। चल, जल्दी, जल्दी। हाँ। B for ball. B for cat. D for. चल, D for dog माने, डॉग माने कुत्ता। हाँ, ई फोर। अब एला कोन पढ़ही? अब पढ़ डरिस बे, तोर लग भा जथे ओहा। ई फोर। किंग माने लाडा। E for, E for. E for, E for. ते का लटका? ते काबर लग, ते पढ़ डरिस ना चुपचाप बे। पानी में नहीं बुड़ोना है। चल, ए फोर एप्पल से याद कर, जल्दी से जल्दी पढ़, जल्दी से। हाँ। B for ball. हाँ। C for cat. हाँ। D for. D for dog. D for dog माने कुत्ता। E for. E for elephant. Elephant वाला कुत्ता। एलिफेंट यानी हाथी बेटा। ते चुपचाप रह रे, ते चुपचाप रह। हाँ, F for. F for. King माने राजा। F for fish, ये देख, एफ फॉर फिश, फिश यानी? फिश यानी मछली। G for, G for grapes, grapes यानी? अंगूर। अंगूर। H for. H for hen, माने मुर्गी। हेन माने मुर्गी। I for. I for iPad, iPad माने दवात। याद है तो एक पार्ट के माने दवात की थी, दवात। हाँ, दवात, दवात, दीवार नहीं। दवात, हाँ, जे फॉर, जे फॉर का होता? हाँ, जोकर यानी? मटकला। राइट। के फॉर? किंग। किंग यानी? राजा। L for. अउ कितने तो? ते शांत रह न यार। L for. Lion. Lion यानी? लायन यानी शेर। M for. B for माने। M for, M. M, M, M. M for यहाँ दे। मैंगो। मैंगो। मैंगो यानी? आम। N for, N for, N for nest, nest यानी? घोंसला। घोंसला। O for. O for owl, owl यानी उल्लू। ये तो चेचेल बेचेल रखथे ना। पढ़े के बेरा, पढ़ात त शांत रहना नहीं है और खुद पढ़ना नहीं है, है नहीं गुल्लू लाल? ए ना, एक बार ना ऐसे याद हो रहिस कि पूरा बोलत रहिस हे। वो बोलत रहिस हे, पढ़ाती थे नहीं, एला खुद याद है, पूछबे त माने नहीं। चल, P for. Parrot. Parrot यानी? राजा। तोता बे, राजा का। तोता। Q for. Queen. Queen यानी? क्वीन यानी? राजा। रानी। रानी। R for. रोज। रोज यानी? मटकला। गुलाब। गुलाब का फूल कथे। S for ship. शिप यानी जहाज। जहाज। T for, ये दे, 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 दे। टाइगर। टाइगर यानी बाघ। U for umbrella. Umbrella. Umbrella यानी छतरी। V for मोला पता रहिस एकर ध्यान भटक गे कहिके। W for watch, watch यानी घड़ी। घड़ी। X for X-Men. एक्समैन यानी क्रिसमस। क्रिसमस रे। क्रीम का, हाँ, क्रीम। चल, अब दू ठो नो बचे बेटा। Y for, Y for याक। याक यानी? याक माने सुरगाय। Z for zebra. Zebra. Zebra यानी? जेब्रा यानी जेब्रा। एकर ध्यान भटक गे हे अभी, एकर वजह से ना दिमाग में नहीं आत। बैठे रहते दिमाग ते फट ले निकलथे करना रे। जब चंदा रे असन गाना याद होगे तो ABCD का है, कैसे रे? 1 2 3 जल्दी सुना दे रे। हाँ। एक वाला। एक वाला मत देखते हैं, इसने सुना, चल। तोला याद है ना? एक, हाँ? दो, हाँ? पाँच, हाँ? 32, हाँ? 33, हाँ? 32। हाँ? अउ? अउ कतना होथे? चलो, पानी गिरही, जल्दी बता, जल्दी। अब कहाँ घुस रहे हैं? चलो निकलो, चलो भाई के खाना वाना खाओ, इधर, इधर। अउ नवा पाढ़ा लेबो। अच्छा से पढ़बे ना त नवा पाढ़ा लाहूँ तोर बर, ठीक है? दादा, चल ना कुकरी कुकरा वाला खेलबो। हाँ, सुबह खेलबो अब। चलो जाओ, चलो घर जाओ, चलो खाओ घर में खाना। तोर दाल ला देत रे पीहूँ मैं। दे ना भाई, एक कन तो है। दे ना, ते बाद में पीबे, घर में पीबे। वाह। हाँ, मैं पिलाऊं ना। हैं? मैं पिलाऊं। कोन ला पियाबे? तोला। या, ते खुदे पियथस, मोला पियाबे ते। हैं? दे ना, दे, हमर बछरू भोलू पीही। चल भोलू पी रे। दे ना, कैसे? वाह। इतना हे रे, देख, अब तोला नहीं दों चाय अब। त मारही नहीं त तोर चुम्मा लिही धर के। दे तो, आ तो, आन चुम्मा लेवात हूँ। चल जाओ, चलो खाना खाओ, चलो, भगो, भगो, भगो।